हरि हरि बोल। श्रीमद्भागवत प्रथम स्कंद सप्तम अध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय। हेमंते सुख मुख शुणी सौनक आदि सर्वमुनि सुत मुनिंक मुख चाहि पुणी पूछन्ति भाव बही। हरि बोल। सौनक वाच व्यासंकु छाड़ी गंगा कूले नारद गले जेते बेले चित्त संशय जेते थिला नारद वाक्य दूर हेला से सर्वगुणे अधिकारी नारद वाक्य चित्त धरी पुणी की कले पुण्य देहा कह आम्भकु जेबे दया हेमंते मुनिंक प्रसन्ने कृष्ण महिमा शुणी कर्णे सुत कहन्ति तो सचित मुनिजनकर ग्रते। हरि बोल। सुत मुनि बोलती से ब्रह्म नदीर पश्चिमे आश्रम श्याम्या प्रासन में जही अशेष मुनि जन एणु अनेक यज्ञ स्थान मध्य बदरी नामे बन व्यासंक नियत आश्रम सेवने सरस्वती जले स्नान सारी प्रातः काले कृष्ण महिमा चिंती मने मुनि बसिले जग ध्याने निर्मल मने ध्यान करी तत्क्षणे प्रभु नर हरि माया सहित हेले दृश्य जे पूर्व पुराण पुरुष जे माया त्रिगुणे जड़ित अज्ञान पथे मोहग्रस्त ओ सत्य सत्य प्राय मणे आत्मार गति न प्रमाणे तेणु से जन्मादि अनर्थ जीवकु हुई प्राप्त ताहाकु उद्धरिबा अर्थे कृष्ण भक्ति जोग पथे रचिले भागवत वाणी ए जीव तरे जहा शुणी भक्ति लभे कृष्ण पादे न पड़े शोक मोह बादे संहिता छले हरि बाणी सुख मुनि की घरे आनी स्वभावे तांक निज सुत हर से देले भागवत विशेष गोविंद प्रसन्ने माया न लागे तांक मने हेमंते सुत प्रश्न शुणी मुनि सकले मने गुणी मने संशय खेद बही कहन्ति सुत मुख चाहि। हरि बोल। सौनक मुनि उवाच माया न लागे जार चिते कि प्रयोजन तार ग्रंथे सुख स्वभावे आत्मा राम तांक ग्रंथे किबा श्रम काहार अर्थे व्यास सुत अभ्यास कले भागवत निर्लेप जोगी सजुगते संशय लागे आम्भ चिते पुणी संशय मुनि कथा कहन्ति सुत ब्रह्म बेता। हरि बोल। सुत मुनि बोलती
ସ୍ୱଭାବେ ମୁନିଙ୍କର ଚିତ୍ତ ଗ୍ରନ୍ଥରେ ନୁହଁ ଗ୍ରନ୍ଥିତ ତଥାପି ଅକିଞ୍ଚନ ପଣେ ଭଜନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ଯେଣୁ ସକଳ ଭୂତେ ହରି ପରମାତ୍ମା ରୂପେ ପୁରୀ ତେଣୁ ଭକତି ଅତିରେକେ କହନ୍ତି ଏକ କୁଆରେକେ ସେ ସୁକ ମୁନି ସୁଧ ଚେତା ନିତ୍ୟ ଅଭ୍ୟାସ କୃଷ୍ଣ କଥା ଭକତ ଜନ ପ୍ରିୟ ଅର୍ଥେ ଯାହାର ଜନ୍ମ ଏ ଜଗତେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ବିପ୍ରଜନେ ହରିଚରିତ ବଧାନେ ଭକତ ପରୀକ୍ଷିତ କଥା ପଣ୍ଡୁନନ୍ଦନଙ୍କ ବ୍ୟବସ୍ଥା କୁରୁ ପାଣ୍ଡବ ଯୁଦ୍ଧ ଅନ୍ତେ ବୀରେଗ ମିଲେ ବୀର ପଥେ ଭୀମସେନର ଗଦା ଭାଜି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ଜାନୁ ଭାଜି ପଳାଇ ଗଲା ପ୍ରାଣ ଡରେ ଲୁଚିଲା ବ୍ୟାସ ସରୋବରେ ଏମନ୍ତେ ହୋଇଲା ରଜନୀ ଜଳେ ଭାଳଇ ଭୟ ଘେନି କାନ୍ଦୋଇ ଜୀବନ ବିକଳେ ଦ୍ରୋଣନନ୍ଦନ ଦେଖି କୂଳେ ବୋଲାଇ ରାଜା ମୁଖ ଚାହିଁ ମୋତେ ଯେ ନ ବରିଲୁ ତୁହି ଯୁଦ୍ଧେ ସକଳ ବୀର ମାରି ଏ ଭୂମି ଅପାଣ୍ଡବା କରି ତୋତେ ବସନ୍ତି ରାଜକୂଳେ ଅଖଣ୍ଡ ବନି ମଣ୍ଡଳେ ଶୁଣି ବୋଲଇ ନୃପବର ଏବେ ହୋ ପାଣ୍ଡବା କର ଏବେ ବରିଲି ସେନାପତି ଫେଡ଼ ତୁ ମୋହର ଦୁର୍ଗତି ଏମନ୍ତ କହି ଅନ୍ଧବଳା ତାହାର ହସ୍ତେ ଜଳ ଦେଲା ଦ୍ରୋଣ କୁମାର ବେଗେ ଉଠି ଧନୁ ଧଇଲା ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟି ମନ୍ତ୍ରୀଣ ନାରା ଚପେସିଲା ପାଣ୍ଡବ ଶିବିରେ ପଡ଼ିଲା ଦ୍ରୌପଦୀ ପାଞ୍ଚ ଯେ କୁମରେ ଶୋଇଣ ଥିଲେ ଅନ୍ତପୁରେ ପଡ଼ି କାଟିଲା ତାଙ୍କ ଶିର ଶବଦ କଲା ମହାଘୋର ଶୁଣି କମ୍ପିଲେ ଦିଗପାଳେ ପୁରିଲା ଭୂମି ଅନ୍ତରାଳେ ଅତି ନିନ୍ଦିତ କର୍ମ କଲା ଦୈବ ବସେ ଦ୍ରୋଣ ବଳା ଦ୍ରୌପଦୀ ଶୟନ ଉପେକ୍ଷୀ ପୁତ୍ର ମରଣ ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ବିକଳେ କରଇ ରୋଦନ ତାପାସେ ମିଳିଲେ ଅର୍ଜୁନ ଅନେକ ଶାନ୍ତି ବାକ୍ୟ କହି ବୋଲେ ଦ୍ରୌପଦୀ ମୁଖ ଚାହିଁ ଦ୍ରୋଣ କୁମାର ଶିର ବାଣେ କାଟି ସ୍ଥାପିବି ତୋ ଚରଣେ ତେବେ ହରିବି ତୋର ଶୋକ ତୁ ଏବେ ସ୍ଥିର ଚିତ୍ତେ ଦେଖ ସେ ବ୍ରହ୍ମ ବନ୍ଧୁ ଆତତାଇ ତାହାର ବୋଧେ ଦୋଷ ନାହିଁ ଏମନ୍ତେ ମଧୁର ବଚନେ ଶାନ୍ତି କରାଇ ତାର ମନେ ଯାର ସାରଥି ଭଗବାନ କେତାରେ କରେ ଅପମାନ ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ ଧରି ହସ୍ତେ ବସିଲା କପି ଧ୍ୱଜ ରଥେ ବେଗେ ଧାଇଲା ସଜ ହୋଇ ଦେବେ ଗଗନେ ଛନ୍ତି ଚାହିଁ ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଦ୍ରୋଣ ବଳା କାତରେ ହୃଦୟ କମ୍ପିଲା
બાળક વધે છન મને પળાઈ જીવન રક્ષણે વેગે પળાઈ ભૂમિ ગતે પછી ગહન બનસ્તે પુણી પળાઈ ઘર બને અંધકાર રુદ્ર ડરે જેને તારે રક્ષક કેહી નહીં શ્રમેણ સોન ચળઈ પ્રાણ રક્ષણે દ્રોણ સૂત મને સુમરી બ્રહ્મસ્ત્ર તત્ક્ષણે જળે સ્નાન કરી બ્રહ્મ શિર કુહસ્તે ધરી સંહાર ન જાણે તારે પેશિલા અર્જુન ઉપરે સ્વભાવે બ્રહ્મ શિરા નામ તેજે બિરાજે રવિ સમ તાર પ્રચંડ તેજ ચાહી કંપઈ અર્જુન હૃદયી બ્રહ્મસ્ત્ર કુભય કલા ગોવિંદ મુખ કુ ચાહિલા પડી અભય પાદ તળે બોલઈ જીવન વિકળે હરિ બોલ અર્જુન વાચ હે કૃષ્ણ કૃષ્ણ જોગેશ્વર શરણ જનક સદર સંસાર અનળ દહને ડરે સ્મરંતી તો તે જને તાંકુ દેવું મુખ્ય ગતિ અભય બ્રહ્મે સે પસંતી આદિ પુરુષ નિરંજન પ્રકૃતિ પરે તો વિશ્રામ સ્વરૂપે માયા કુસંહારુ કૈવલ્ય રૂપે તું વિહારુ એણું તો હર ગતિ મોઈ માયાર વળે ન જાણઈ એ જીવો લોકે ઘર માયા તૂટઈ જારે કરું દયા એ જે તો હર અવતાર ખંડી બની રવાર તોરે શરણ જે પસઈ સંસારે તાકુ ન લાગઈ હરિ હરિ બોલ એણું મહર ગતિ તુહી તો માયા બળ મું જાણઈ એ જે આસઈ બ્રહ્મસર તે જે આચ્છાદિતિ નિપુર સ્વભાવે પ્રચંડ દારુણ દેખી કંપઈ મોર પ્રાણ કહકી કરીબી ગોસાઈ તો હું અનગતિ નહીં અર્જુન વાક્ય સુણી હસી કહંતી પ્રભુ બ્રહ્મ રાશિ હરિ હરિ બોલ શ્રી કૃષ્ણ વાચ જીવન ડરે દ્રોણ બળા અતિ માનુષ કર્મ કલા મંત્ર ન જાણો ઈ સંગારે બેગે પેશિલા પ્રાણ ડરે એ હાનિ બારે શસ્ત્ર નહીં કેહી ન જાણે દેહ બહી તું સકળ શાસ્ત્ર જાણું ચંચળ ચિત્તે ન પ્રમાણું એ બ્રહ્મ શસ્ત્ર તેજ ઘોર તું બ્રહ્મ શસ્ત્રેણ નિવાર હરિ બોલ સુતમની વાત સુણી ગોવિંદ મુખુ વાણી અર્જુન મને મને ગુણી તત્ક્ષણે આચમન કલા કૃષ્ણଙ୍କୁ મને સુમારીલા દ્રોણଙ୍କ તહું ଅଛି જાણી ભાવે કहिले ચક્ર પાણી બ્રહ્મસરકુ બ્રહ્મસર મંત્રી પશિલા બિરબર
गगन मध्ये बेनिसरे भूमिकम्प इथर हरे अर्क नळ प्राय दिशी बढ़िले 10 दिगग्रासी सेवेनी शस्त्र तेज राशि प्रलयानल प्राय दिशी दहिबा प्राय त्रिभुवन देखि डरिले सर्वजन त्यजतापित त्रिभुवन ता देखि तत्क्षणे अर्जुन कृष्ण बोइले सुन वीर अस्त्र से अस्त्र कुसंहार जहु कहिले चक्र पाणी तत्क्षणे संहारिलाणी रथु ओह्लाई महारोषे धइला अस्वस्थमा केसे प्रचंड रसे शिर जुणी आकर्षी पड़िला धरणी कर चरण तनु छंदे बेगे बांधिला माल बंधे हरि हरि बोल। वरुण पाश कुसुमरी पशुक प्राय बंदी करी अर्जुन मने दया बही राजसदने नेबा पाई रथर दंडे बांधे आनी देखि बोलंती चक्र पाणी ए ब्रह्म बंधु वत्सद्रोही एहाकु दंडे हेन थोई मने तू अन्य न विचार बेगे हार प्राण हर निर्दोष बालक शयने थिले जे निद्रित लोचने एना सकला तांक प्राण एबे कहिबा पार्थ शुण मत प्रमत उन्मत्त बाल बनिता निद्रागत शरणागत रथहीन संकट देखि पूजन एहाकु बध जे करंती जीवन थाऊ से मरंती पर जीवन मारी आनी आत्मा को पसंती जे प्राणी तांकु मारंते बहु पुण्य वेद कहंती विप्रजन तुझे द्रौपदी आगे रही प्रतिज्ञा कलु गर्भ बही बहिलु न कांद सुंदरी तररी पुकु मुहि धरी तोहर शिर ताहार शिर काटी बेगे स्थापिबी तोर पाद जुगे मुहि जे शुणी अछि एहा एबे रखिलु करी दया बेगे हार प्राण हर निमिषे विलम्ब न कर ए पापिया तो ताई नर बालक हंता ए तुम्हर जार आश्रे भोग कला तार प्रिय ए चिंतिला तेणु ए कूलम पाशुपणे नित्य बंचई घर बने हरि बोल सुतवाच एमंते धर्म परीक्षार्थे कृष्ण कहिले नाना मते अर्जुन न शुणई ताहा गुरुपुत्र को करी दया यद्यपि अटे पुत्र द्रोही तथापि बधे इच्छा नाही तत्क्षणे उठी वीर पार्थ बंधन करी गुरु सूत द्रौपदी आगे नहीं देला तरिपु संभाल बोइला निंदित कर्महीन होई बंधन पशु पासे देही हरि हरि बोल। द्रौपदी तार रूप चाही तत्क्षणे चित्ते दया बही
પુત્રં કરી પૂયનિયત સ્વભાવે દ્રોણ ગુરુ સુત અંતરે નમસ્કાર કલા અર્જુન મુખକୁ ચાହିଁଲା બોલો ઈ બેની કર જોડી બંધન દિય બેગે ફેડી સ્વભાવે વિપ્ર ગુરુજન વિશેષ દ્રોણંક નંદન રહસ્ય ધનુર્વેદ ગ્રામ વિસર્ગ સંહાર સંજમ સકળ અસ્ત્ર શસ્ત્ર કળા જે ગુરુપણે શીખાઈલા સહીથી પુત્ર રૂપે જાત આત્મારુ આપણે સંભૂત સ્વામી રત હું અર્ધે ઘેની જુગતે હાર જનની સ્વામીર સંગે સેને મોલા જણુએ પુત્ર તાર થીલા તુમે ધર્મજ્ઞ મહાભાગ એનો હે તુમ દંડ જોગ્ય એ તોર ધર્મ ગુરુકુળ એହାକୁ ભલે પ્રતિપાળ એହାର ગૌતમી માતા સુપુણ્યવતી પ્રતિવ્રતા રોદન ન કરું છે શોકે મોહર પ્રાય પુત્ર દુઃખે ક્ષત્રિય જેવે મૂઢપણે કોપ સંપદે વિપ્રગણે ସେ ଗୋପେ ନିଜ କୁଳ ଦହେ ଏଣୁ କେ ବିପ୍ର ମନୁଷହେ ହରିବଲ ସୁତବାଚ ଦ୍ରୌପଦୀ ଧର୍ମ ନ୍ୟାୟବାଣୀ ହରସେ ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି ନକୁଳ ସହଦେବ ସାତ୍ୟକୀ ଅର୍ଜୁନ ପାଣ୍ଡବ ଗୋବିନ୍ଦ ଆଦି ଶୁଣି କରି କୁନ୍ତି ସହିତେ ଯେତେ ନାରୀ ବହୁନେ କିଛି ନ ବୋଇଲେ ସେ ଧର୍ମ ଅନ୍ତରେ ଜାଣିଲେ ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭୀମସେନ କଟାକ୍ଷେ ଅରୁଣ ଲୋଚନ କୋପେ ଅନାଇ କୃଷ୍ଣ ମୁଖେ ବୋଲନ୍ତି ଅତି ମନ ଦୁଃଖେ ତୀକ୍ଷଣ ଖଡ଼୍ଗେ କାଟି ଶିର ଏହାକୁ ନରକୁ ଧର କି ପ୍ରୟୋଜନ କିବା ଅର୍ଥେ ଏ ପାପୁ ତରିବ କେମନ୍ତେ ଶୟନେ ଶିଶୁ ବଧ କଲା ସ୍ୱଭାବେ ଜିଉଁ ମଲା ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ଦ୍ରୌପଦୀ ତୁଲେ ଚକ୍ରପାଣି ଏ ଧର୍ମ ଭୀମ ମୁଖୁ ଶୁଣି ଅଳପ ହାସେ ଭାବଗ୍ରାହୀ ବୋଲନ୍ତି ଅର୍ଜୁନକୁ ଚାହିଁ ହରି ବୋଲ ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ବ୍ରାହ୍ମଣ ବଧ ଯଜ୍ଞ ନହିଁ ଏହା ମୁଁ ଶାସ୍ତ୍ରେ ଅଛି କହି ଯେ ଆତତାଇ କର୍ମ କରେ ଅଧର୍ମ ମାର୍ଗେ ଶସ୍ତ୍ର ଧରେ ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି ଅନ୍ତେ ନରକ ପଥ ଚିନ୍ତି ମରଣ ଉଚିତ ଏହାର ଏହାକୁ ରଖ ବୀରବର ଉଭୟ ବାକ୍ୟ ମୋର କର ଯେ ଧର୍ମ ଉଚିତ ବ୍ୟବହାର ଦ୍ରୌପଦୀ ପୁତ୍ର ଶୋକ ବଳେ ତୁ ଯେ ବୋଇଲୁ ଅବହେଳେ ତୋର ପୁତ୍ର ଶତ୍ରୁ ମାରି ଶିର ଚରଣେ ପୂଜା କରି ଖଣ୍ଡିବ ପୁତ୍ର ଶୋକ ଖଣ୍ଡିବ ପୁତ୍ର ଶୋକ ତେବେ ମୋର ବଚନ କର ଏବେ ଶସ୍ତ୍ରେ ହାର ତେଜହର ଜୀବନ ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାୟ କର ଶାସ୍ତି ଲାଞ୍ଚନେ ବିହରୁ
એ વિપ્ર જીવને ન મરું શોકો ન થાઉં કૃષ્ણ ચિત્તે એ કથા કર ભીમહિતે એ કથા મોર સનમત શુણી અર્જુન કૃતકૃત્ય તત્ક્ષણે ઉઠી કપ ભરે તીક્ષણ ખડગ ધરી કરે કેશ ધઈલા વામસ્તે મણિ જેથીલા તમ માથે ખડગ ધરી દૃઢ મુષ્ટિ મણિ સહિતે શિખા કાટી આણી થોઈલા બાહુબળે દ્રૌપદી દેવી પાદ તળે બંધન તત્ક્ષણે ફેઈલા દ્રૌપદી તા મુખ ચાહિલા બાળક હત્યા દોષહીન મળી ન દિશે તા વદન મણિહરણે તેજ ગલા નગરુ બેગે પળાઈલા કેશવ પન ધન હરી તાહાકુ રાજુ દૂર કરી બ્રાહ્મણ દંડ એહી મતે મરણ લભઈ જીવંતે દ્રોણ કુમારે શાસ્તિ દેઈ જ્ઞાતિ બાંધવે રુંડ હોઈ સર્વે આતુર પુત્ર શોકે બાળક ઘેની એકે એકે દહન કલે દુઃખ મને એવે હસુણ મુનિ જને હરિ હરિ બોલ સુજન હિતે ભાગવત વિઆઈ રસમય ગીત પ્રથમ સ્કંદે હરિવાણી શુણી સંસારુ તર પ્રાણી અમૃત શ્રી કૃષ્ણ ચરિત કહી દાસ જગન્નાથ હરિ બોલ ઇતિ શ્રીમદ્ભાગવતે મહાપુરાણે પરમહંસ્યં સંહિતાયં પ્રથમસ્કંદે દ્રોણ નિગ્રહ નામ સપ્તમ અધ્યાય હરિ હરિ બોલ અજ્ઞાનીମାନଙ୍କୁ જ્ઞાન દિયંતુ જગતર પ્રાણી મંગળ વૃદ્ધિ કરંતુ દયા કરંતુ પ્રભુ દયામય